मेसेजआ बेनो जे बिथांजो बायदि मोनसे कन्फिडेन्सआ जों साफ्रोमबो ट्राइबेल माहारिनि गेजेरावहाय थानांगौ। লাগে কওকচোন বাৰু আপোনালোকে কি কাৰণে এই কেইটামান সাহায্য যে আমাৰ নামত আহে সেই কেইটা মানে সুবিধা কেইটা সেই সুবিধাৰ কেইটাৰ কাৰণে আপোনালোকক কি এছটি লাগে কি হব সেই কেইটা মানে দুটামান পোষ্ট আমাৰ চাকৰিৰ কাৰণে আছে আৰু কলেজত কেইটামান পাৰ্চেন্টেজ কমাই পেলাই আমাৰ এডমিশন কৰাৰ কাৰণে আমাৰ ল'ৰা ছোৱালীখিনিক সুবিধা দিয়ে বুলি কি আপোনালোকক উজুতনি দিছিল এই জাতি ধ্বংসকাৰী কেইটা কিছুমান যে সংগঠন আছে সেই সংগঠন কেইটা কি জানো সংগঠনৰ কথা শুনিলে আপোনালোকে ভস্ম হবি সংগঠন কেইটা হৈছে জাতি ধ্বংসকাৰী সংগঠনৰ কথা শুনিলে জাতি ধ্বংস হব আপোনালোকৰ নিজৰ বাপ দাদাৰ পৰিচয়টো মিটাই পেলাই আনৰ পৰিচয়টো লোৱাৰ কি এটা যোগ্য আছে কওকচোন ओंखारदोंबा बयखौबो बोजबनानै बयखौबो लाफानानै जे खोथा होदों बेबायदि माव आरो मावाब्ला दामाव आरो बिथांमोन बायदि दैदेनगिरिफ्रा थाबाय थायोब्ला 2026 नि बिसायख'थियाव थारैनो बिराद जोबोद गोनो गोथो आरो गुलाय गुजाय जागोन इलेक्शननि सिगांग्रो गावनि फारसे बेनिफिटखौ नुहुराब्ला थाइलाय बारलाय गोसोफोरा बेबायदि जायो दा बेबायदि माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि गेजेराव दङ गोथां गोथि दंथारो आं मुंखौ लानो सानाखै एग्जाम्पलबो होनो सानाखै ओरै थांहां ओरै फैहां ओरै मावहां ओरै मावनाङा बेफोरबायदि माने बिथोन होग्रा बेफोरबायदि सानग्रा बेफोरबायदि लिडार दङ जोंनि गेजेराव जाय माने एक्चुअली पार्टीनि थाखाय थारैनो नांथाबोना एसे सन्देह जाना फैयो आंहा दा बेफोरबायदि दैदेनगिरिफ्रा दिनै बिराद गरा गंग्रा दिन्थियो नाथाय मानसि बुथुमनो रोङा मानसिखौ सोखावनानै बासि बासिसो लायो मानसि सोखावग्रा दा बेफोरबायदि थाइलाय बारलाय दैदेनगिरिफ्रा दिनै ओरैहाय थांहां ओरैहाय फैहां बेफोरबायदि दैदेनगिरिफ्रानो जोंनि पार्टीखौ दैदेननो सानोब्ला जोंखौ दैदेननो सानोब्ला बिथांमोनजों खारफाना लाब गैया आरो बिथांमोन बायदि दैदेनगिरिफ्रा थाबाय थायोब्ला 2026 नि बिसायख'थियाव थारैनो बिराद जोबोद गोनो गोथो आरो गुलाय गुजाय जागोन जिखुनु पार्टीयानो जायामानो आं पार्टिकुलार पार्टीनि मुंखौ मेनसन खालामनो सानाखै जायखिजाया मोनफ्रोमबो पार्टीया बेफोरबायदि व्यक्तिफोरा थायो उरां फारां गोसोनि दैदेनगिरिफ्रा थायो माने स्थिर नङा गोसोफोरा स्थिर नङा बेफोरबायदि दैदेनगिरिफ्रा खैफोद लाबोयो इलेक्शन खाथिब्ला जोबोद ड्रामा खालामनायखौ नुनो मोनदों आरो हयथ' बिथां बायदि व्यक्तिफोरा बेबायदि ड्रामा नाटक खालामनानै गावखौनो गाव देरहानो हानाय बायदि सानो जेन हक बियो जाय पार्टी जियानो जाया मानो बेबायदि व्यक्तिफोरा एक्चुअली खैफोदसो लाबोयो आरो बिदिया पार्टीयाव थाबाय थायोब्ला सासेजों लोगोसे गोबाङानो माने बिथांमोननि आखल आखुखौ नायनानै बोरखांनाय बोराबनाय नायनो बानाय थगायनाय बायदि मोनसे अनुभब खालामो बेनिखायनो बेफोरबायदि सभाब गोनां व्यक्तिफोरा सोलायनांगौ आरो हायोब्लाथ' थानाङा रायजोनि मावनो दा आवगाय दा ओंखारखा ओरैनो मोखां दिन्थिफ्लानानै गोदै रावजोंहाय दान्दिसे सम थगायनायनि आखुआ बारा गोबाव लास्टिं जाया आरो बेबायदि आखुनि मानसिफ्रा मोनसे ग्रुपिज्म सिस्टेम बानायनानै मानसिफोरखौहाय सोखावो लिंस्लट मानसिफोरखौ खोथा बुङो एक्चुअली बेफोरबायदि आखुनि मानसिफ्रा लिडारशिपनि क्वालिटी गैया होननानै आं सानो आरो बेफोरबायदियानो इयुनाव फिउचारावहाय गावजों लोगोसे गावजों खारफाग्रा थाफाग्राफोरखौबो गबफाहोयो बेनिखायनो बेफोरबायदि व्यक्तिनिफ्राय सांग्रां जानांगौ दा जायफोरना बेबायदि आखु दङ नोंथांमोना बुजिसिगोन बाखि जानो हक एसटी बिग्राफोरनि फारसे सासे आइजोआ जोबोद मोजाङै स्पष्टयै सिम्पलै गावनि बुजिनाय लेखा बिथाङा बुंदों बिथांजोआ बुंदों स' जोबोद मोजां जे सासे ट्राइबेल जानानै बे साहसखौ दिन्थिदों आरो बे ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय मोनसे साननो गोनां बिषय जाना फैदों जिहेतु
जिखुनु जे पार्टियानो जाया मानो आं बेवहाय टटेलि सापर्ट गैया जुदि सोरबा थोंजोङै मोनथावै जिनिसखौ मोनो होननानै होयोब्ला बे जोंनि आथिङाव गावनो गाव रुवाजों दानना लानाय बायदि मोनसे जाथाय जागोन आरो जों बेनि फारसे सांग्रां जानांगौनि सम फैदों आरो बेनि फारसे जों बयबो गसंनांगोन जिहेतु दिनै एक्जिस्टिं ट्राइबेलफोरानो दिनै जोंनि थासारिया बेले बेजे बा गुलाय गुजाय बा बिराद मोजांबो नङा नाथाय जोंनि बे थासारिखौनो गुबुनफोरा मेगन सानानै दिनै गावसोरनि अस्तित्वखौ बावगारनानैब्लाबो एसटि नांगौ खियारन नांगौ होननानै धर्ना होसावलाबायनाय फारसेथिं 2026 नि इलेक्शनबो दङ बेनि थाखायनो हयथ' अर्गानाइजेशन संगठनफोराबो गोख्रों जादों बेफोरखौ एजेन्डा लानानै इस्यु खालामनानै मोननैसो अर्गानाइजेशनफोरा बेनि बेनिफिटखौ लागोन एक्चुअली एसटि बिनाया पलिटिकली माने बिथांमोना जितु मोनसे लामा लादों बे थोंजोङै स्पष्ट नङा जे बिथांमोना थारैनो मोनसे जाथिनि जानानै एसटि बिदों बेफोरबायदि आं नुहुराखै बिथांमोना हयथ' पलिटिकली माबा मोनसे कन्सिडारेशन मोनगोन नामा होननानै बेफोरबायदि लाइनावबो खारदों किसुमाना आरो किसुमाना गोसोजों थांफादोंब्लाबो खायसे लिडारफोरनि दैदेननायावनो बिथांमोननि जे इन्टेनशनखौहाय स्पष्ट नुहुरनो हायो जे बिथांमोना मोनसे पलिटिकल कन्सपिरेसि खालामगासिनो दङ राजखान्थियारि मोनसे खैसारजोंहाय रायजो राजाफोरखौ हुलुस थुलुस गुलुं गुजुं खालामनो नाजागासिनो दं बेसिस 2026 नि इलेक्शनखौहाय बेस खालामनानै दा मा बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो बेनि सिगां जोंहा नैबे आइजो माहारि बिथाङा एसटि नि जानानै एसटि नि साहसखौ दिन्थिदों एसटि जानो थाखाय दिनै सोरबा एसटि बिनांगौनि गोनांथि गैया गावनि अस्तित्वखौ गारनानै मानो एसटि बिदों माने गावनि जाथि हारिनि फारसे अननाय गैया नामा बेफोरबायदि खोथा माखासे मोजां मोजां बाथ्रा बिथाङा बुंदों सिम्पली बुंदों गावनि भाषाजों बुंदों गावनि रोंगौथिखौ लानानै गावनि बुजिनायनि फारसे बिथाङा फोरमायदों नाथाय बे मेसेजआ बेनो जे बिथांजो बायदि मोनसे कन्फिडेन्सआ जों साफ्रोमबो ट्राइबेल माहारिनि गेजेरावहाय थानांगौ आरो जितु आं सिगाङाव बुंलांबाय इलेक्शन खाथिब्लाल' गावखौनो माने परिचय होनानै आं मोजां आं ओरै थोरै बेबायदि बुंना लाग्रा दैदेनगिरिनिफ्राय जानगाराव था मावनो ओंखारदोंबा बयखौबो बोजबनानै बयखौबो लाफानानै जे खोथा होदों बेबायदि माव आरो मावाब्ला दा मावख्ला माने जोंनि गेजेराव बेबायदि माखासे दैदेनगिरिफोर दं जाय दैदेनगिरिफोरा दिनै इलेक्शन समाव बा बेलेग बेलेग खोथा बुङो बेनिफ्राय दिनै जितु पावाराव फैबाय पावारनि उनावहाय साइड दाननानै थाङो बा गावबागाव माने बारसोमलाबायो गावजोंहाय सोर दंमोन बावगारजोबनानै थायो बेफोरबायदि दैदेनगिरिफोरानो सत भबिष्यत माने पार्टी लेभेलावबो गावजों लोगोसे गाज्रि खालामलाङो बेफोरबायदि गाहाय थाखोनि लिडारफोरानो दिनै पार्टीनि अस्तित्वफोरखौहाय थांनाय थैनायखौ बिथांमोनानो दिनै गालाय गुजाय खालामो होननानै आं सानो लोगो बसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल स्टे टिउन बाय শাস্তি লাগে কওকচোন বাৰু আপোনালোকে কি কাৰণে এই কেইটামান সাহায্য যে আমাৰ নামত আহে সেই কেইটা মানে সুবিধা কেইটা সেই সুবিধাৰ কেইটাৰ কাৰণে আপোনালোকক কি এসটি লাগে কি হব সেই কেইটা মানে দুটামান পোষ্ট আমাৰ চাকৰিৰ কাৰণে আছে আৰু কলেজত কেইটামান পাৰ্চেন্টেজ কমাই পেলাই আমাৰ এডমিশন কৰাৰ কাৰণে আমাৰ ল'ৰা ছোৱালীখিনিক সুবিধা দিয়ে সেই কেইটা সুবিধাৰ কাৰণে আপোনালোকে নিজৰ বাপ দাদাৰ যিটো পৰিচয় সেই পৰিচয়টো মিটাই দিব খুজিছে নেকি ইমান লোভী ইমান স্বাৰ্থ লোভী হ'ব নালাগে নিজৰ পৰিচয়টো মিটাই কেনে আনৰ পৰিচয়টো লোৱাৰ আৰে একেটা বস্তু কেইটা যদি আপোনালোকক লাগে আপোনালোকৰ জাতিটোৰ মানে ব্যক্তিগতভাৱে আপোনালোকৰ নিজৰ ব্যক্তিগতভাৱে নিজৰ জাতিটোক লাগে বুলি আপোনালোকে চৰকাৰক ডিমান্ড কৰ না এই বস্তু কেইটা এই সুবিধা কেইটা আমাকো লাগে বুলি তাৰ কাৰণে আপোনালোকে যে এসটিত আহিব লাগে এটো কি মানে কি কাৰণে এসটিত আহিব লাগে আপোনালোকে কওকচোন বাৰু
আরে কোনে মানে এইটো উচুতনি আপোনালোকক দিলে যে এসটি হলে এইকেটা সুবিধা আমি লব পাৰিম আৰে সুবিধা কেটা আপোনালোকে ডিমান্ড কৰিলে নিজৰ জাতিটোৰ পৰা নিজৰ জাতিটোৰ ফালৰ পৰা সেইকেটা সুবিধা আপোনালোকে লব পাৰিবি এতিয়া যিমান সংগ্ৰাম কৰি আছে নহয় আপোনালোকে এসটি লাগে বুলি হিমানখিনি সংগ্ৰাম যদি আপোনালোকে নিজৰ জাতিটোৰ লাগে বুলিকে ক তেতিয়া হলে হেইটো আপোনালোকে নিশ্চয় পাবি এই কথাটো মানে কোনে মানে এসটি লাগে বুলি কি আপোনালোকক উচুতনি দিছিল এই জাতি ধ্বংসকাৰী কেটা কিছুমান যে সংগঠন আছে সেই সংগঠন কেটা কি জানো সংগঠনৰ কথা শুনিলে আপোনালোকে ভস্ম হবি সংগঠন কেটা হৈছে জাতি ধ্বংসকাৰী সংগঠনৰ কথা শুনিলে জাতি ধ্বংস হব আপোনালোকৰ নিজৰ বাপ দাদাৰ পৰিচয়টো মিটাই পেলাই আনৰ পৰিচয়টো লোৱাৰ কি এটা যোগ্য আছে কওকচোন হে এসটি হবৰ কাৰণে এসটি বুলি আমাক ইমান নিন্দা কৰে গাহৰি খোৱা কাকৰা খোৱা শামুক খোৱা আৰু আমি কথা কং তাহা তুহু এইবিলাক আমি ভাষা কং খাসিং গিসিং এইবিলাক ভাষা কং এইটো মানে লবৰ কাৰণে তহঁতক ইমান মন গৈ আছে এতিয়া এসটি টো একদম বাৰে আমাক একদম কি কম আৰু আমি মানে ট্ৰাইবেল জংগলী বুলি আমাক হাহা এতিয়া আমাৰ পৰিচয়টোই লাগে আপোনালোকক কি হব এতিয়া যদি ট্ৰাইবেল হৈ যায় তেতিয়াহলে বহুত নামি দামী মানুহটো আমাৰ মানে কেটেগৰীত আহি পৰিব যিসকলক নেকি কি কম আৰু এসটি টো ভাই লাগে যদি আপোনালোকক এসটি টো ডিমান্ড কৰিলে নাপায় নহয় দাদা বাইদেউসকল কোনেনো এইটো মানে কাণ্ডটো কৰাই আছে আপোনালোকক যদি আমাৰ সুবিধাখিনি লাগে সেই সুবিধাখিনি আপোনালোকে নিজৰ ব্যক্তিগত জাতিটোক লাগে বুলি আপোনালোকে চৰকাৰক ডিমান্ড কৰ যেনেকৈ আমাক এসটি লাগে বুলি ডিমান্ড কৰি আছ আমাৰ নিচিনা কাপোৰ বুব পাৰিবি নেকি যিসকলে এসটি কৰি আছে আমাৰ নিচিনা গাহৰি পুহিব পাৰিবি আৰে ভাই শামুক খাব পাৰিবি আমিতো পুলু পকা হাঠা পকা এইবিলাকো আমি নেৰু নহয় এসটি খালি নামটো হলে নহব মানে সকলোতেই মানে কি কম আৰু বিবাদ বিতৰ্ক সকলোতে মানে বিবাদ বিতৰ্ক এইবিলাকেই চলি আছে এসটি এনে নহয় আমাৰ বহুত সংগ্ৰামৰ ফলত আমি এসটি নাম পাইছো আমি ভিতৰুৱা জায়গা থাকিব লাগিব পাহাৰৰ জংগলত আমি কাকৰা কুচিয়া খাব লাগিব তাৰ পিছত লগতে পাহাৰত আমি ঢিকিয়া তাৰ পিছতে কাছিদুৰিয়া পাহাৰৰ শিলপা তাৰ পিছতে গড়জিবা তাৰ পিছতে আৰু এইটো পঞ্জাৰী এইবিলাক খাব লাগিব তেতিয়া মেটেকা কুচু এইবিলাক খাব লাগিব তেতিয়াহে ট্ৰাইবেল হবি ৰাইজ ট্ৰাইবেলটো এনে বিচাৰিলে নহয় ট্ৰাইবেলটো এতিয়া হ'ব গলে বহুত মন্ত্ৰী বিলাক আছে নহয় আপোনালোকৰ সেইবিলাকেওতো এতিয়া ট্ৰাইবেলত আহি যাব সিহঁতৰ এতিয়া কি হব সন্মানটো সিহঁতে কাকৰা কুচিয়া খাব পাৰিব সিহঁতে শামুক খাব পাৰিব মিছা ডিমাণ্ড আৰে ভাই মাটিৰ পাত্তা লাগে বুলি আপোনালোকে কওক না মাটিৰ পাত্তাটো চৰকাৰে দিব পাৰিব আৰু লোকৰ পৰিচয়টো আপোনালোকক কিয় লাগে আপোনালোকৰ নিজৰ পৰিচয়টো বচাই ৰাখক আপোনালোকে যদি আমাৰ পৰিচয়টো লয় তেতিয়াহলে আপোনালোকৰ পৰিচয়টোৰ অস্তিত্ব কি থাকিব নোহোৱা হৈ যাব দেখোন আপোনালোকৰ নিজৰ পৰিচয়টো বচাই ৰাখিবৰ কাৰণে মন নাযায় নেকি কেৱল আনৰ কুটিতে লাগি থাক আৰে নিজৰ পৰিচয়টো সেফটি কৰি ৰাখ আমিতো কেতিয়াও তন্দৰ এইটো হেৰি লব যোৱা নাই তন্দৰ পৰিচয়টো আমি খুজা নাই নহয় আমাৰ পৰিচয়টো কি কাৰণে খুজি আছ ভাইহত এইবিলাকৰ লৈ লাগি থকা কথা নহয় কিবা যদি তহঁতৰ ডিমান্ড লাগে নিজৰ জাতিটোক নিজক কিবা সাহায্য লাগে সেইটোৰ ওপৰত নিজে এটা ডিমান্ড কৰ কিন্তু উমুক জাতি এসটি হলেহে সেইটো ডিমান্ড লাগি পাব নেকি এসটি হলেহে কি চৰকাৰে সেইটো ডিমান্ড দিব নেকি নহলে নিদিয়ে নেকি নিজকে যোগ্য কৰি তুলচোন সেইকেইটা অধিকাৰ কেইটা পাবৰ কাৰণে তেতিয়াহে সেইটো অধিকাৰটো পাবি